हाय फ्रेंड्स गुड मॉर्निंग एवं टाइम है सकाळ 6टा मु सकाळ सकाळ बाहरी आम बिल बाड़ी को देखी कौन कौन चाष होती आसतु मु भी आपन को देखा कौन कौन आम बाड़ी रे चाष होती पनीपरिया मो बापा चाष कर चलतु एटा हूँ आम बिल माने आम गाँ बिल देखु एगुड़ा तो ए बिल गुड़ा चाष कराइनी पानी ना जेहेतु से मझियाड़े अच्छी से बिल गुड़ा चाष कराई देखु चलतु मु बाड़ी को जाऊँ देखेबी आप कौन कौन चाष कराई बस आ अल्प बाट पहुँची जाऊँगी बाड़ी को चलतु पहुँची गली आम बाड़ी को देखु ये भेंडी गछ लगाई बड़ है छोट छोट अच्छे आठी कलरा गछ देखु कलरा गछ है छोट छोट कलरा है पाचिगला देखो आईटा बोईतालु गछ बाड़ी फुल भ्यूटा देखा आपन ये छोट छोट लंका गछ ये गोटे ये लाइन पूरा लंका गछ अच्छे ये गछ गुड़ा मरीगला देखो तो फ्रेंड्स मो भिडियोटी को ये शेष करुँची भिडियोटी आपण मानक भल लगे लाइक शेयर एंड कमेंट भी करदेवे एवं जमारू भूलें सब्सक्राइब करने को बाय रहुछि।